राम राम सा, तो आज आपने मैं चुटकुलो हुणाऊं। तो मने तो हंसो ओ चुटकुलो हुणाया पहली आवे, और थोने हंसो ओ चुटकुलो हुणिया बाद में जरूर आवेला, तो आप ही वो चुटकुलो हुणो। तो एक गांव रे मां कोई एक डोकरी रहती, डोकरी रहती, डोकरी रे कोई करियो कि पांच बेटा होता, पांचों ही डोकरी रे बेटा बड़ा होशियार होता और भी डोढ पंच होता। डोढ पंच होता अन क्यों एक दिन कोई करियो के डोकरी जाता रिया, जाता रिया अन क्यों लारे वा बेटा आपरे गांव नगरी ने बुला ने जिमा दिया, जिमा दिया, ब्राह्मण ने बुलायो नहीं। क्यों एक दिन कोई करियो के महाराज वा मारे घर आया, घर आया तो वां वा बेटा, बेटा भी पांचा ही डोकरी रा बेटा। और महाराज कह्यो कि भाई टीपणो के खोलूं जो के आपरा दिनमान पूछा लो के। तो उन्हें डोकरी रे पांचा ही बेटा भेळा होन कह्यो कि महाराज के म्हारा दिन दिशा दिनमान बीजा टीपणे में हैंग सब बतावे के? तो के हाँ बिल्कुल बतावे के। तो के महाराज के म्हारी माँ रही थे देखो कानी भगवान रे घर गी है कीकर, कोई दिनमान देखो तो खरी के। भाई उठ के मैं दिना जका सामान सटो मिलियो कि नहीं मिलियो? तो महाराज ने ठा होतो कि भाई डोकरी रा बेटा पांच है, पांचों ही डोढ होशियार। यां दिनों की काकरो ही कोन तो मिली कठो। तो महाराज वा खोल टीपणो, महाराज कह्यो के भाई थोरी माँ ने की नी मिलियो, नी तो कोई कपड़ा मिलिया है, नी कोई खाणो पीणो मिलियो है, एकदम हियो भी मरे है के उन ओढ़ने बिछावने बिस्तर ही दिना नी थे के, और थोरी माँ ने के की नी मिलियो, सब के पाड़े रे जको ने घणा ही है, और होरा हुता रे, होरा भोजन करे थे के ब्राह्मण ने बुला, नी तो भोजन करायो, नी की करियो कोन, थोरी माँ ने की नी मिलियो के। तो डोकरी बेटा कह्यो के महाराज कीकर करिया के म्हारी माँ ने मिले के? तो के भाई मिल जी कीकर। तो के थे के एक तो ब्राह्मण ने हागड़ो बढ़िया के भाई मोचो दो, ऊपर नुवो के गायो न रजाई और दक्षिणा दो आकरी। और ब्राह्मण ने के भाई भोजन करावो और कुंटल बीरो धान दो, एड़ा के सब के देवो तो थारी माँ ने सब मिल जी। तो बेटा डोकरी रे पांच हा, वा दे देणी ढूका जो हाकरा मोचा न बिस्तर न हाकरा सामान सटो, वा दक्षिणा में दे दियो, लूण मिर्चा सब भी वचका और कुंटल बीरी बाजरी सब उन डोकरी ने नाम रो दे दियो। देन महाराज ने कह्यो के लो महाराज, हमें टीपणो देखो के। तो आ महाराज पाछो वा टीपणो खोलियो, टीपणो खोलियो अन के वा महाराज देख अन के भाई हमें थारी माँ ने सब मिल गयो। हैं कि हमें थारी माँ ने सब मिल गया भाई, हमें सब घणा ही है। वा वहाँ पानी री टंकी नवाड़ दी, वो मतलब वो जगह सब दे दिया। उनके महाराज के हमें भाई सब थारी माँ ने सब ठाठ है भगवान रे घरे, और हमें घणा ही मिल गयो के हमें थे के नेचो करो, थारी माँ रे अणंद ही अणंद है के। तो डोकरी रा पांच बेटा हा, पांचों ही, मैं तने कह्यो ना, मां लार बात में, डोकरी रा पांच बेटा, पांचों ही बड़ा होशियार छात्रक बेटा होता, डोढ होशियार। तो बेटा भेळा होन कह्यो के भाई महाराज, कह्यो कि आपने 1 घंटो और रुकणो पड़ी के। तो के भाई रुक जाऊं, क्यों नहीं रुकूं? वा डोकरी रा पांचों बेटा मों जा परान के हुणे कह्यो कि एक हागड़ो लग्यो है जको तपा खीरवाल मों। वा महाराज ने आन पाछा आन कह्यो के महाराज, कह्यो के थाने के 1 घंटो रुकणो पड़ी, मारी माँ के आखिरी इच्छा होती, जकी के मन में रहेगी मोरे के, और मोरी माँ ही के बा मन री मन में ही लेगी। तो महाराज देखियो भाई आखिरी इच्छा में भला क्वांटा कोई नवी ड्रेस और बीजी दे ही लाके। तो महाराज कह्यो कि भाई आखिरी इच्छा होती कोई जकी के आप ब्राह्मण ने दो कानी के, जके थारी माँ ने मिल जी हाथों हाथ के। तो वा डोकरी बेटा लारे उठे लग्यो तपावता ही जा। वा दे देण भी लग्यो हासत तपा रातो लाल कर लेन आया। के लो हमें महाराज उरिया और के कोई? तो के लग्यो तपाड़ो पड़ियो है। तो मारी माँ कोई के दुनी गोडे और माथे दो होगी पीड़ा। तो मारी माँ गी जिते ही के कह्यो के भाई मारे गोडे और माथे के दो दो गुल दो डोंग, तो के मारे गोडा हावळ हो गयो। जब भाई बी मारी माँ के दो दो डोम के देना बाकी रह गया, जब के बा आखिरी इच्छा होती मारी माँ री, बी डोम दे देता तो मारी माँ कोई जी जावती। और बी डोम मऊ दीजिया कोनी, तो बा मारी माँ रे मन री मन में ही लेगी, तो हमें थाने के अठे में बोण एन दोनों गोडे और दो दो डोम देना पड़ी मोने, जो के मारी माँ रे आखरी इच्छा पूरी हो जी। कोई म्हारी माँ गोडा घणा दुखता तो हावळ हो जी। वा महाराज ने डोकरी रा पांच बेटा धारे झेल ने बी दोनों ही गोडा माथे, दो इण गोडे, दो इण गोडे डाम दीना। डाम दीना, महाराज कह रे, बैरी दुष्टियों आगा मरो, धर्म पुन थे थोरो ही राखो। ओ हूँ ले जाऊँ कोई बात। तो के नहीं नहीं महाराज, थे कहता के मने अठे देता ही सीधा उठे स्वर्ग में थारी माँ ने मिले। तो मैं तो डाम देवां जे मोत म्हारा गोडा ही दुखता हा। तो के थारे डाम देवां जे म्हारी माँ रा गोडा हावळ हो जी। तो भाई डोकरी रा बेटा डोढ होशियार होता। तो एड़ी महाराज में करी। और हमें थाने एक बात भळे मैं चुटकुलो हुणाऊँ। एक कोई के भाई रे कोई ब्याव शादी आवे घरे जणा आपरे दोस्त चावल बीजा तो देवे ही है, कुंकू पत्री बीजो देवे। तो एक भाई रे कोई ब्याव आयो, ब्याव आयो, उण कहो के आपरे दोस्त ने के तू जा रे फलाणे गांव जो के म्हारो उठे दोस्त रेवे, उण दोस्त ने के चावल दिया, जोन रही के चावल दे दे हाथ आलनो के, तू के दे के। तो के वा ठीक है। वा ऊ गियो जब ऊ दोस्त कोई करियो के चावल ले परान गयो आपरो दूजे गांव, जान कहो के हुणो के हाँ के थारो दोस्त रो ब्याव है, फलाण तारीख फलाणे रो, थाने हालणो जोन के। तो के वा भाई ठीक है, हाल जाओ। वो दोस्त कोई के उन्हें बेटो बड़ो होशियार चातरक दोस्त। और दोस्त कोई करियो के वा एक तो हिड़ा दी उन पंदड़े रा पर ड्रेस, क्योंकि दोस्त तो जणो, एन दो ड्रेस हिड़ा दी आपरे। तो वो दोस्त कोई के कंवारो ही तो। और वा उठूं आपरे ब्याव वाले दिन गयो आपरे दोस्त रे घरे, दोस्त रे घरे गयो अन वा उण कहो के आ गयो के हाँ। तो के भाई थने जोन हालणो म्हारे हाथे के। और म्हारो ब्याव है तो थने जोन तो ले जावणो ही पड़ी मने के, तू तो म्हारो एकदम खास दोस्त है। तो उण कहो के भाई हूँ कपड़ा ड्रेस ले आयो और थारे जोन जरूर हालूँ के। वा उठूं जोन बहीर गया, जोन बहीर होया न के भाई उन्हें लाई वा बंदड़े रो तो मन रे मो वा कोड लागड़ो दोस्त वालो, कपड़ा री ड्रेस भूल गयो, हाथ लेनी कोन। दोस्त तो जके वा दो ड्रेसों लेनी, दोनों ही ड्रेसों कोई हागे मोली हिड़ान। वा उठूं दिन उगो, ब्याव करियो, दिन उगो, परणान के भाई हम देवता बीजा फेरने हालो के। देवता फेरने हालन जकी टेम वा काट देनी। तो के हमें कपड़ा पहरो कटो, तो लाइयो ही कोन के। तो के हम करो कीकर? तो के भाई यूं करो, म्हार कन बढ़िया दो ड्रेस के चोलो पाजामा रा बढ़िया हिड़ान लेन आयोड़ा। तो के एक थू पहर ले, बंदड़े ने कहो, और एक है हूँ पहर लूँ। तो के ठीक है। वा ऊ कोई करी, ऊ चातरक तो हाथ लो। क्यों वा ड्रेस दोनों ही पहर परी। जाता देवण गया परा। बेण जागा कोई लुगाई हम आजकल ऊभी रहे जण कोई पूछ ले था। तो के भाई दोनों रे कपड़ा हागे दिए है, पण आपे कोई बात नहीं पूछो, ये मुं बंदड़ो कियो है। क्यों वा, वो बंदड़ो तो किनो बोले, और हाथ लो बोलियो के भाई कोई गुणगा करो हो? तो के भाई जी, मैं आपने एक बात पूछूं, आप री मत करजो। थोरे दोनों रे कपड़ा हागे मला दिए और ब्याव तो एक होतो है, तो थे दोनों मुं बंदड़ू कियो मने के पूछो, मैं थाने बताऊं। तो के भाई बंदड़ो ओ है न कपड़ा म्हारा है। हमें उण लाई होचियो रे के हारे रो गाँव ओ बेरी केड़ी करी, कपड़ा म्हारा नाम बता दियो इण मने अठे हारे रो गाँव रो मौको जो लगा दियो। एन क्यों वा उण आगे ले जान के अरे दुष्टी, थू म्हारो दोस्त है, यूं कोई करियो के? तो के कोई करियो? तो के थने कपड़ा रो किण पूछियो, क्यों इज्जत रा काकरा करे है म्हारे हारे रो गाँव में के? थने कपड़ा रो किण पूछियो? थने तो पूछियो के बंदड़ो कियो है, जण थने बता देनो इदो ही के ओ है। तो के वाह भाई, कोई बात कोनी, आगे हालो, हमें के हूँ आगे के आते हल ले। आगे गया क्योंकि भाई भले वो भी दो चार लुगाया, भले भी हागे ही बात करे कि भाई दोनों रा कपड़ा तो हागे ही है, बढ़िया ने पूछो कि थाने दोनों मुं बंदड़ो कियो है, ब्याव तो एक ही तो। क्यों वा भले पूछियो कि भाई जी थे री मत करजियो, और थाने मैं एक बात पूछूं कि थे दोनों ही के कपड़ा हागे दिए था और दोनों रे तो हम दोनों में बंदड़ो कियो? तो के भाई बंदड़ो ओ है, कपड़ा ही इना है। हमें वो कह रे, थने कपड़ा री कुण पूछे, बड़भागी क्यों इज्जत रा कांकरा करे हारे गोम में? थने कपड़ा रो पूछे कुण है? क्यों? वो कह, क्यों? ऊंट ने गुड़ दो तो आलडे ने फिटकड़ी दो तो आलडे। मैं मारो कपड़ो रो कह्यो तो थाने री आई और थारो कह्यो तो थे री करो। इनो मतलब कोई? तो के थने कह दियो हारे गोम में, अठे कपड़ा रे बारे में तू नाम ही मत ले के। तो के ठीक है। यो कर आगे गया परा, आगे गया न क्यों भाई वा भले ऊभी ऊभी लुगायां छोरियां भले आपस में बात करे कि भाई बंदड़ो तो ब्याव तो एक ही होतो, ये दोनों रे हागे ही कपड़ा है पेरियोड़ा, तो ये ने पूछो आपे कि भाई थमे बंदड़ो कियो है? के बायां वा वने हेलो कर, तो के भाई जी आप री मत करजो और आपने मैं एक बात पूछां। तो के भाई पूछो। तो के भाई थोरे दोनों रे हागे ही कपड़ा दिए, इन वास्ते मैं पूछां के थमे बंदड़ो कियो है? तो के भाई बंदड़ो तो मारे हाथलो ही है, कपड़ो री मने मारे ठा कोनी। कपड़ो री मने ठा कोनी। वो कह रे दुष्टी, थू के कपड़ो री एकली बात करे के थने पूछे कुण है कपड़ो रो? थू एकली एकली कपड़ा कपड़ा करन ढूक के। तो के हाँ, हाँ, मारो कह्यो तो थू तो के आलडे, थारो कह्यो तो आलडे। जणो के भाई मैं तो कह दियो कपड़ा री मने मारे ठा कोनी के बंदड़ो तो है न कपड़ा री ओई जोणे इने ही ठा है, मने ठा कोनी। तो भाई ए है जको छात्रक लोगां रा, ए छात्रक लोगां री बातों है। तो छात्रक लोग हमेशा मतलब थाने ने चुटकुले में कोई सारांश मिलियो, कमेंट करन बताईजो मने। और छात्रक लोग वे नी जका इण हिसाब रा ही वे, तो भी हाथे भी रह जावे और होमले री बेइज्जती कर दे और होमलो इयां भी जाणे कि ओ मारे हाथे है, लेकिन भी हाथे कदी नी हुया करे। तो छात्रक आदमी रो कदी भरोसो नी करनो और नी कोई उन्हें हाथे बैठनो उठनो। इन वास्ते आप कदी भी जावो तो हमेशा मित्र एड़ो जोड़ो जो कि एकदम साथ निभावे जेड़ो, क्योंकि वो मित्र तो होतो, वो मित्र में खास चाड़ो नी होतो। इन वास्ते आपने चुटकलो केड़ो लागे कमेंट कर मने जरूर बताइजो। और एक बार अगले वीडियो भले मिलां जड़ ताई राम राम।